यार सुना बेसो भारी बढ़िया दाम हो घोड़ाऊ बेसो खजा पिठा गजे धरे खाई गिरी देखो लेट्स गो पूरा टोका pura choka. I'm a style Olga, and this song is just to show you what a guy from Puri can do. You ready, yeah? Sing it with me now. Sing it with me now. नहीं करते डांस नहीं करते इनको पढ़े ही नहीं है मेरी ब्यूटी किस काम की आजा आजा जिंदे शामी आने के सनोज भाई खाओ ओ भाई अरे भाई से पूरा धुआं गला चली गलानी पूरा हेलो गाइज वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो आज ब्लॉगटा एठू आरंभ करवा। तो आज मुझे लेट्रे ब्लॉगटा स्टार्ट कली माने केते टाइम 5टा तो 5टा बाजले ब्लॉग एबे स्टार्ट करुचे। आज जीवा गोपालपुर जीवा गोपालपुर गले से बाली यात्रा होची बाली यात्रा देखा पूरा मजा मस्त करके खेला होगा सांग मैंने आसछंती देखा गाँव आसछंती एठी बुलाबुली करेंगे गोपालपुर रे बाली यात्रा दोली फोली आसी मजा करवा खेला तो से गले देखा। तो हेलो गाइस बर्तमान आसिक पहुँची जाइए गोपालपुर सी बीच फेस्टिवल दृश्य देखिपे भाया लोक अच्छा भाई देख टे आगू तो एंजॉय फुल अच्छी देखिपे आमर ये ब्लॉग चलती न्यूज चलती भाई मत गोटे कथा खुशी लगे आज किए आस जानते ना आज हूँ 26 डिसेम्बर 2022 आज आसुचे किए ना रापर बिगडेल जे कि ओडिशार नंबर 1 रापर एवं ओडिया रापर जे कि ओडिया रापर रे फेमस अच्छा गीत आज बाज गोपालपुर सी बीच फेस्टिवल रे चलो सीधा जाइए रापर बिगडेल भाई पाखे समीर भाई पाखे जाइए मिसवा सनोज भाई खाओ ओ भाई अच्छे लगते हैं ओ भाई बात आसा आसा वीडियो आस यार देखो धुआं देखे देखो क्या बोला तूने बस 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 अरे भाई से पूरा धुआं गला चली गलानी पूरा भाई देख ड्रिंक। तो गाइस देख चिकेन खाड़ी खाइब जदि गोपालपुर बाली यात्रा आसो एंजॉय करवा भाई मोर दीटा अच्छी एक नंबर देखी पार अबे चिंटू चिंटू देख तू सांग ए पिला दिन सांग जानी पारनु कि रे तो बिना टाइम वेस्ट कर खाई जा सनोज खाई जा। तो गाइस वर्तमान आसी जाई किंतु सेठी जीवा पाई किछि समय बाकी अछि। तो गाइस देखी पारे को भाया गहलिए भितर ठेला पेला पूरा खेल। तो हेलो गाइस वर्तमान मुझे अच्छी बेलाभूमि उपर तो बिना टाइम वेस्ट कर शो तो स्टार्ट हो गला चलो जीवा से जाकि घोघा एवं धूमधाड़का से मजा नवा आठी देखा कौन कौन हो कौन देखा चलो। तो गाइस बिना टाइम वेस्ट कर शो पाक जा चलतु किसी स्टार्ट हो गला कि जाऊँ रनिंग कर भाई। आजा जिंदे शामी आने के
मैं शुरुगुलाटी आपके चेकअप करने के लिए, देखने के लिए कि गोपालपुर में सारे ठीक तो हैं। ठीक है, अच्छा मैं आ रहा हूँ, पर मेरे सामने ना एक लेडी खड़ी हुई है, मुझे आने नहीं दे रही। हे मैडम धक्का मत दीजिए, जाने दीजिए मुझे स्टेज पे। हेलो कोका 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 करते కొరకరమంటే చూస్తారు పట్టి పట్టి తోనే వేస్తే పట్టి పట్టి చూస్తూ మగ బుద్ధి వంకర బుద్ధి ఊ అంటవా అమ్మవా ఊ అంటవా అమ్మవా తెల్ల తెల్లగుంటే ఒకడు తల్ల కిందులవుతాడు, నల్ల నల్లగుంటే ఒకడు అల్లారల్లరి చేస్తాడు. తెలుగు నలుపు కాదు మీకు రంగుతో పని ఏముంది, సందు దొరికిందంటే చాలు ఈ మగ బుద్ధి వంకర బుద్ధి ఓ అంటవా ఊ అంటవా అమ్మవా ఊ అంటవా बंद कर ये गाना, बंद कर। भाई ना नमस्कार, बहुनी नमस्कार, और तू बैठ यहाँ पे, दिख ही नहीं रहा है, उछले जा रहा है। रोमांस नहीं करते, डांस नहीं करते, इनको पढ़े ही नहीं है। मेरी ब्यूटी किस काम की, हर बात तुम पे ठीक ठीक करते, हर बात तुम पे ओके ओके करते। मेरी स्वीटू, मेरी एक मिनट, यहाँ बीड़ी कौन पी रहा है, ये धुआं आ रहा है। मेरे स्वीटू, मेरी जानू, मेरी सोना, मेरे मजनू, मेरे हस्बैंड मुझको प्यार नहीं करते, जिंदगी बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया। ये तो शुक्र है मोबाइल फोन आ गया, सब लोगों का उंगली बिजी हो गया, वरना तो पहले नाक में उंगली घुसेड़ नाक कैसी तैसी किया हुआ। इतना सारा लोग, मैं तो गदगद हो गई हूँ इतना बड़ा फेस्टिवल देख के। पहले तो सब लोगों को, प्रशासन को, जिन्होंने भी जो भी इन्वॉल्व है, ऑर्गेनाइजर्स को, सबको बहुत बहुत बधाइयाँ। पीछे लाइट लेके जा, हम बता रहे थे ये जो लड़का है ये अंडरवेयर नहीं पहनता है। बैठ जा, बैठ जा, पहना कर अपने पापा की नकल करने की जरूरत नहीं। इधर आइए, మ్యూజిక్ కు వేకటియాడి మోచేదలే సమగ్ర విశ్వనంతా హెల్కా ladies and gentlemen, boys and girls, soldat talia bajao, let's welcome Well, ladies and gentlemen, please make some noise for the one and only rapper Vicky! Muheli rapper big deal. Muheli odia. Eti ସମସ୍ତେ ଓଡ଼ିଆ ତ? ଗୀତ ତ ଓଡ଼ିଆ ମାନଙ୍କ ପାଇଁ ମିଶିକି ଗାଇବା। ମୁହଲି ଓଡ଼ିଆ, ଓହୋ ଓଡ଼ିଆ, ପିଲା ଓଡ଼ିଆ। ହଲ ମୁଁ କହିଲି ଗୀତଟା ସବୁ ଓଡ଼ିଆ ମାନଙ୍କ ପାଇଁ, ଏଠି ସମସ୍ତେ ଓଡ଼ିଆ ତ? ତ ମିଶିକି ଗାଇବା। ମୁଁ କହିବି ମୁଁ ହେଲି ଓଡ଼ିଆ, ମୁଁ କହେ ଓଡ଼ିଆ, ମୁଁ ପିଲା ଓଡ଼ିଆ, ମୁଁ ହେଲି ଓଡ଼ିଆ। Let's go. One more time. I go by the name of rapper Big Deal. Gopalpur को मैं कहूँ चाहूँगी जय जगन्नाथ। आमे सब ओडिया के तोड़ा मिसिगी। One more time सब मिसिगिरी। मुहली ओडिया, मुकहे ओडिया, मुहला ओडिया, ओडिया, मुहली ओडिया, ओडिया ना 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 na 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 Odia na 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 Odia na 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 Odia na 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 Tome sunucho Prothom Odia rap mo muho dekhikiri bhabibo mo Korea Jack kintu mo bapa hele Hindu amo Odia Jack jodi ku jodi le au kahi nai mo bhoriya aji am Jamti bhubane swara mu khau
ଝିଅ ଭଡ଼ା ଡାଲି ଆଉ ବେଶ ପୁରୀ ପିଲା ହେଲି ମୁଁ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାରୁ ନିଜ ଗୋଡ଼ରେ ଛିଡ଼ା ହେଲି ମୁଁ କଳା କୋଇଲାରୁ ହୀରା ହେଲି ମୁଁ ଖତରନାକ ଯାହା କହୁଛି ମୁଁ କରିବି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ମୋ rap ଖତରନାକ ଯାହା କହୁଛି ମୁଁ କରିବି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ India's #1 rapper ହେବି ମୁଁ ହେବି ଅଛି ନିବ ଦୁନିଆ ସାରା ଦେଶୀ ବିଦେଶୀ ମତେ ଲାଗିବ 3 ବରଷ ବେଶୀରୁ ବେଶୀ ଆଉ ଯେବେ ଜିତିବି ଯେତେ ନେବି ମୁଁ ଦେବି you ready ମୁଁ ହେଲି ଓଡ଼ିଆ sing it with me now ମୁଁ କହେ ଓଡ଼ିଆ sing it with me now ମୁଁ ପିଲା ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଓଡ଼ିଆ ମୁଁ ହେଲି ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଓଡ଼ିଆ ନା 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 ମୁଁ ଓଡ଼ିଆ ନା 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 ମୁଁ ଓଡ଼ିଆ ସମସ୍ତେ ମିଶିକି ମୁଁ ଓଡ଼ିଆ ରାତି ସାରା ମ୍ୟୁଜିକ କରି ହେଇଗଲା ସକାଳ ଡେରି ଉଠି ଲଞ୍ଚ ମାଛ ଭଜା ପଖାଳ ବୋଉ କହିଲା ଭଲସେ ଖା ହେଇଗଲୁଣୁ କିନ୍ତୁ ମୋ ର୍ୟାପ୍ ବଜେ ପୁରୀରୁ ଢେଙ୍କାନାଳ ନା କେବେ ଶୁଣିଛ ନା କେବେ ଶୁଣିବନି ଓଡ଼ିଆ ର୍ୟାପ୍ ଦ୍ୱାରା ଏମିତି ମୁଁ ଗୁଣି ଗଲି ଖଣିର ମଣି ମୁନା ସାମାନ୍ୟ ମଣିଷ ଜୀବନ ସାରା କରିଛି କଷ୍ଟ ଯେମିତି ଗଣିତ ଅନେକ ଲୋକ କାବା ହୁଅନ୍ତି ସତ ଜାଣି ଆଶା ରଥଯାତ୍ରା ପୁଣ୍ୟ କର ରଥ ଟାଣି ସବୁ ସାଙ୍ଗ ମିଳିବା ରଥକୁ ଭିଡ଼ିବା ତାପରେ ଡଲଫିନ୍ ଦେଖିବାକୁ ଯିବା ଚିଲିକା ଏକାଠି ଆମେ ହେଲୁ ଗୋଟେ ମିଠା ପରିବାର ତାଙ୍କୁ କହିଦିଅ ରସଗୋଲା ଓଡ଼ିଶାର ମୋର ସବୁଠାରୁ ପ୍ରିୟ ଜାଗା ଧନ୍ୟବାଦ ମଧୁ ବାବୁ ଯାହା ଚାହିଁବା ଆମେ ହେବା କୁହ ଓଡ଼ିଆ ମୁଁ କହେ ଓଡ଼ିଆ ମୁଁ ପିଲା ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଓଡ଼ିଆ ମୁଁ ହେଲି ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଓଡ଼ିଆ ନା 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 ମୁଁ ଓଡ଼ିଆ ନା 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 ମୁଁ ଓଡ଼ିଆ ସମସ୍ତେ ମିଶିକିରି ମୁଁ ଓଡ଼ିଆ again ମୁଁ ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଓଡ଼ିଆ କଣ ମୁଁ ଓଡ଼ିଆ one more time ମୁଁ ଓଡ଼ିଆ କଣ ମୁଁ ଓଡ଼ିଆ ଏବେ ତ କହିଦେଲି ମୁଁ ଓଡ଼ିଶାରୁ କିନ୍ତୁ ଆକ୍ଚୁଆଲି ଓଡ଼ିଶାରୁ ମୁଁ ପୁରୀରୁ ଆକ୍ଚୁଆଲି ପୁରୀ କେତେ ଜଣ ଦେଖିଛନ୍ତି ଆଉ ଯାଇଛନ୍ତି ହାତ ଉପରୁ କରିଦିଅ ପୁରୀ ଯେତେ ଜଣ ଯାଇଛନ୍ତି ଆମେ ହେଲୁ ପୁରୀ ଟୋକା ପୁରା ଚୋଖା ଆମ ଷ୍ଟାଇଲ ଅଲଗା and this song is just to show you what a guy from Puri can do. Let's go. Ready ki nahi ha nachiyagu Puri toka ଆମ ଷ୍ଟାଇଲ ପୁରା ଚୋଖା ଆମ ଜାଗା ପୁରା ବୋବା ଛଇତାନା ହେଲା ମଗା ଅଧିକା ଭାଣ୍ଡାମି କଲେ ବୋଉଠୁ ଖାଉ ଖୁବା ଖଡିକା ନହେଲେ ଜୋତା ଘୋଡ଼ା ମୁଆ ବାଡ଼ି ପୋଡ଼ା ମାଡ଼ ଖାଇ ଚୁପଚାପ ବସିଯାଅ ପଢିବାକୁ ସାଙ୍ଗ ଡାକିଲେ ଶଳା ଏଠୁ ପଳେଇ ତୁ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ରଥକୁ ଟାଣିକି ଗୁଣ୍ଡିଚା ନେଇ ଭାତରେ ପୁରିଆ ବୁନ୍ଦିଆ ଖାଇ ପୁରୀ ଲୋକ ମିଠା ପାଣି ଭାଇ ସଫା ଆମ ହୃଦୟ ସଫା ମନ ଟାଣ ଆମ ଖରା କିନ୍ତୁ ନରମ ଜନ ଇଣ୍ଡିଆ ସାରା ଆଜି କଲା କିଏ ପାଲା ଆଉ କିଏ ମୁହିଁଘାଟ ରୋଗ ବର୍ଦ୍ଧନ ସମସ୍ତେ ନାଚିବୁ କି ନାଇଁ ପୁରୀର ଟୋକା ମୁଁ ପୁରୀ ମହିଳା କାହାକୁ କହିଲେ ବାଳୁଙ୍ଗା ପିଲାଟା କଥା ଶୁଣି ନିଆ କରେ ତା ଇଚ୍ଛା ଯା ଆଜିକାଲି ନା ଆମର ଓଡ଼ିଶା ତାରା ଏ ଦୟାଟା ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ବଡ଼ ଯେମିତି ପୁରୀର ସମୁଦ୍ର ମାଛ ଆମ୍ବୁଲ ପୁରୀ ଖାଇବା ଭାଇ ଖାଇବା ନ ଅମୃତ ସବୁ କିଛି ନିଜେ ମତେ କେହି କିଛି ଦେଇନାହିଁ ସିଂହ ଦ୍ୱାର ସ୍ୱାଗ ପୁରୀ ଟଙ୍କା ଭଳି କେହି ନାହିଁ ଛାତି ପାଡ଼ି ଚାଲେ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ମୁଁ ସେଇ ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗ ଦ୍ୱାର ସ୍ୱାଗ ପୁରୀ ଟଙ୍କା ଭଳି କେହି ନାହିଁ fake views पैसा डालते थे सूखा you don't have a class छुट्टी जैसे सूखा करता मैं कबूल में रहेगी है उसूल बोलो सच my songs जैसा मैं तंदूर let's go bounce bounce let's go पुरी टोका गोला ପୁରୀ ଟୋକା ଭାଇ ଏମିତି ଗୀତ କିଏ କରିପାରିବ ଓଡ଼ିଶା ସାରା ଖୋଜି ଦିଅ ଇଣ୍ଡିଆ ସାରା ଖୋଜି ଦିଅ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସାରା ଖୋଜି ଦିଅ ପୁରୀ ଟୋକା ବସ ଗୋଟିଏ ମିଳିବ ଜଗନ୍ନାଥ
In the count of 3, 1, 2, 3. Joy. Jagannath. Joy. Jagannath. Joy. Jagannath. এই গীতটা ଆମ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଇଁ କାଳିଆଙ୍କ ପାଇଁ ଲେଟ୍ସ ଗୋ ଗାଇସ୍ ଏବେ ତ ଖେଳ ହବ ତବେ ମସିହାରେ ପିଲାଟେ କାନ୍ଦିଲା ଅତି ଦୁର୍ବଳ ସିଏ ବଞ୍ଚିବା ନଥିଲା ବୋଉ ତତେ ଡାକିଲା ବୋଉ ଆଜି ସାକ୍ଷୀ ସେ ପିଲାଟା ମୁଁ ମତେ ବଞ୍ଚେଇଲା କାଳିଆ ସବୁ ବର୍ଷ ମହାବାତ୍ୟାଟେ ଆସେ ଯେ ଡର ଭୟ କଣ ତୁ ଆମ ପାଖରେ ଦୁନିଆ ସାରା ଲୋକ ତତେ ଦେଖିବାକୁ ଆସନ୍ତି ତୋ ଯୋଗୁ ବୁଢୀ ଲୋକ ଖାଇବା ଖାଇ ପାରନ୍ତି ରଥଯାତ୍ରା ସବୁ କରନ୍ତି ଦର୍ଶନ ଜାତି ଧର୍ମ ନାହିଁ ସମସ୍ତେ ସମାନ ଛେରା ପହରାରେ ଆମ ଗଜପତି ରଜା ଫୁଲ ଚନ୍ଦନରେ ରଥ କରନ୍ତି ସଭା কোটি কোটি তোর ভক্ত গাড়ি সহিব কিন্তু তু সহিবুনু গর্ব দেখো করোনা বি রোকি পারিলানি এইটা হেলা ଆମ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ତାକତ ଲେଟ୍ସ ଗୋ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ନାଥ କାଳିଆ ଚକା ଗରିଆ ନାଥ କାଳିଆ କେହି ନାହିଁ ତୋ ଭଳିଆ ନାଥ କାଳିଆ ଚକା ଗରିଆ उल्टा दिगे उड़े पथिक पवन सबुदिन हुए पताका बदल सबु दिगरु से देखा जाए एका एटा रहस्य सुदर्शन चक्रर बड़ देउलर पड़ेनी महाप्रसाद केबे नष्ट हुए नाही एसबु अद्भुत घटना पाई विष्णु रूप नील शैल दाई घोड़ा घोड़ारे चढ़िबो काची कावेरी ता भक्त पाई रथ यात्रा सारी रसगोला देई महालक्ष्मी को खुशी से करेगो भक्त तोर सब देशरे अति सुंदर मो कालियार सुना बेस भारी बढ़िया दाम घोड़ा बेस खजा पिठा गजे थरे खाई किरी देख लेट्स गो जगतर नाथ जगन्नाथ नाथ कालिया चका डोरिया नाथ कालिया के नहीं तो sing it with me नाथ कालिया जय जगन्नाथ समस्त मिसिकी को जय जगन्नाथ जय जगन्नाथ one more time everybody जय जगन्नाथ everybody come on जय जगन्नाथ गाइबी मो आजी नाचिबी मो आजी जगतर नाथ जगन्नाथ नाथ कालिया चका गरिया नाथ कालिया केही नाही तो भलिया नाथ कालिया चका गरिया नाथ कालिया केही नाही तो भलिया जय जगन्नाथ मजा आसिला कि नहीं ଆସିଲା ଭାଇ शुणिच कि नहीं हॉकी वर्ल्ड कप द्वितीय थर पे हवाक जाऊँ यार ओडिशा रे हॉकी वर्ल्ड कप सेकंड टाइम दिस इज क्रेजी दिस इज हिस्ट्री मु गोटे हॉकी वर्ल्ड कप एंथम टे बनी यार शुणिबे कि हाँ भाई ना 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 मत सुगा गलानी मु कहली हॉकी वर्ल्ड कप एंथम बनी ओडिया रे शुणिबे कि हाँ भाई सुनिबो बस ताले हे जो बिफोर we do the anthem I'd like to call some special guests on stage V Company can we have them here amazing dancers they're joining me on this song ए गीतटा ना हला पूरा खेलो पूरा खेल कौन गीतटा ना पूरा खेल पूरा खेल मिसिकी गाइबा हाँ भाई मिसिकी गाइबा पूरा खेलो पूरा खेलो पूरा खेलो पूरा खेलो पूरा खेल पूरा खेल पूरा खेलो पूरा खेलो लेट्स गो केते गर्वर कथा हॉकी वर्ल्ड कप होची द्वितीय थर पाई तो गोपालपुर मिसिकी समस्ते हॉकी वर्ल्ड कप पूरा खेलो बोबा भुवनेश्वर पूरा खेलो स्पोर्ट्स में पूरा खेलो सारा इंडिया बोलेगा पूरा खेलो कलिंग केमती बनी स्टेडियम पूरा सजी जुआड़े देखे सियाड़े भवन पूरा चमकी बाकी बेले से छोड़ी उठी
चिया लड़ी की खटी की आगो गोड़ी की प्रगति सीढ़ी चढ़ी की city of sowing dreams not been noticed I'm a color is totally clean and green and city that at the smart and city that at the art one so will forever be a city that's in my heart I struggle hard by unite no odia holy bhai and woke up that I'm a fine no chani paku mo chai so radio chucky night come on Bhubaneswar it is a time to shine let's go you work up pura khelo boba Bhubaneswar pura khelo sports में पूरा खेलो सारा इंडिया बोलेगा पूरा खेलो हॉकी वर्ल्ड कप पूरा खेलो बोबा भुवनेश्वर पूरा खेलो स्पोर्ट्स में पूरा सारा इंडिया रेडियो छोटी नाइट कम ऑन भुवनेश्वर it is a time to shine let's हॉकी वर्ल्ड कप पूरा खेलो बोबा भुवनेश्वर पूरा खेलो स्पोर्ट्स हब पूरा खेलो सारा इंडिया बोलेगा पूरा खेलो सारा इंडिया बोलेगा पूरा खेलो गोपालपुर तमे सब रेडी की नाय तमे रेडी की नाय गोपालपुर तमे सब रेडी की नाय रेडी बा तमे रेडी की नाय गोपालपुर तमे सब रेडी की नाय रेडी की नाय गोपालपुर तमे सब रेडी की नाय रेडी नहीं तो है जो much love. Thank you so much V Company. It's been a pleasure performing with these guys. Brilliant. तो रापर भी दिल रो गीतटा केमती लागला आ ता शोटा जो बढिया मजा लागला भाई आ कोनी समीर भाई को गीत राप माने अलगा प्रकार भाई आ कोनी मन किनेला पूरा ओडिया रो माने ओडिसा रो भाई गोटे एमती राप करथले सपोर्ट करबा दरकार तांकर एबे गोटे ब्लॉग YouTube रे आसीबो आसीनी तो पृथ्वी माहौल केमती अछि देखि पार दिए गाइस तो ब्लॉग को लेट न करिके बंद कर देबा तो बिना टाइम वेस्ट कर चलन तो वीडियो को एंड करबा तो पूरी तरह देखाबा न्यू टॉपिक और न्यू वीडियो रे तो थैंक्स फॉर वाचिंग माय to the next video Mr. SANOJ vlog bye मोना कौन है ये लड़का किसी से नहीं डरता जो बोलता सीधा मुंह पे जो ठानता है वो करता ये देखे कहे तो काटा पूरा सरसा किंतु उड़ीसा से कैसे नॉर्थ ईस्ट का ये लगता नियो वॉरियर रैप की रणभूमि पर मोना कौन